आज सकाळे आम खबर पाइलु कि किछि लोक बेनियम भाव में कफ सिरप चालान करुछंती बोली ए खबर आधार रे आमे नयापल्ली थाना आईएससी तत्वावधान रे गोटे टीम गठन करथुलु एवं आमे रेड पे प्रस्तुत होइतिलु। आज सकाळे कस्तूरबा बस स्टॉप निकट रे आमे एही खबर आधार रे अपेक्षा करथुलु एवं रेड समय रे दि जण व्यक्ति पोजिशन रु बहुत परिमाणर कफ सिरप आमे जबत करथुलु। तांको पचारि जा समय रे एही कफ सिरप चालाण संबंध रे से कोनोसी कागज पत्र देखै पार नथिले किंबा कोनोसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट मध्ये तांको पाखर नथिला। जेहेतु से माने कोनोसी कागज पत्र हमको देखाई पार नथिले संदेह आधार रे आमे तांको डिटेल रखिना पचरा पुची करथुलु एवं जहाँ तथ्य हमको मिलिथिला से आधार रे आमे जानिया को पाइथिलु जे ए कफ सिरप से माने बेनियम भाव रे चालान करचंती एवं एठारु से माने विभिन्न स्थान को यार चोरा चालान करथांते। ए कफ सिरप टी साधारणतः बहुत लोक निशाद्रव्य भाव व्यवहार करथांते। तेणु सही तथ्य आधार रे आमे नयापल्ली केस नंबर 24 डेटेड 17 जनवरी 2024 अंडर सेक्शन 21B NDPS एक्ट रे गोटे केस रुजु करथुलु एवं एही केस आधार रे एवं जहाँ तथ्य आमे हासिल करथुलु से आधार रे आमे जगन जेना एवं अनिल कुमार नायक नामक दि जण व्यक्ति को गिरफ करियछु एवं तांकर पोजिशन रु 1680 बोतल विनसेराक्स कफ सिरप जार परिमाण होची 168 लिटर ताको आमे जबत करिछु। तारी केते रेट हबो ये केते मूल्य हबो आई माने को आनुथिले को काउंट्री पड़ जाउतला। प्रारंभिक स्तर रे आमे खबर पाइछु कि से माने कलिकता रु याको आनुथिले कलिकता रु आनिकिना भुवनेश्वर रे याको जो से माने अनलोड कला परे राज्यर विभिन्न जगह को तथा अन्य स्थान को मध्य चालान करथांते। वर्तमान प्रारंभिक तथ्य तो यह ही जना पड़ुछि कि यह निशाद्रव्य भाव में ही व्यवहार हे थांते। जेहेतु तांको पाखरे कोनोसी कागज पत्र नथिला यार चालान पाई किंबा कोनोसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट नथिला सेति पाई तांको विरुद्ध रे केस रुजु होइछि एवं समाने गिरफ होइछि। उत्तर भारत रे विक्रय पाई अनुमति थिबा कोडेन कफ इठु मिलेबा एटाकू माने या पछर किछि फार्मास्यूटिकल सिंडिकेट या पछर ऑपरेट करछन कि प्रॉफिट पाई कारण कम दाम रे यार डिस्ट्रीब्यूट बिक्री हुए किंतु सेल्स पॉइंट रे बहुत दाम रे बिक्री हुए 10 टका जिंस 180 टका रे बिक्री हो तो अधिक लाभ पाई एभली एक सिंडिकेट ऑपरेट होछि कि वर्तमान सुधा आमे जहाँ तथ्य पाइछु यार प्रोडक्शन उपरे कोनोसी बैन नाही किंतु यहाँ को कंजप्शन करिया पई किंबा यहाँ को आमे जदी नबा पई चाहिबा ताले डॉक्टर को प्रेस्क्रिप्शन दरकार। ए सिरप रे कोडेन बोली गोटे कंपोजिशन रही जहाँ निशा भाव में व्यवहार करा जाए तेणु यहाँ को डॉक्टर प्रेस्क्रिप्शन थिले ही जड़े व्यक्ति व्यवहार करि तो सर बैन कोड होइला जेहेतु से कौन कागज पत्र यार चालान संबंध में देखई पारे ना एवं तांको पाखरे कौन ऑथराइजेशन नथिला से हिसाब रो यार चालान ते माने बेनियम भाव में करथुले। सर जो दुई जण व्यक्ति अरेस्टेड जे ताकरा क्रिमिनल बैकग्राउंड अछि कि सेटा आमे वेरिफिकेशन करूछु जेहेतु आपन प्रारंभिक स्तर रे तदंत रही आमे अन्य थाना सहित मध्य जोगाजोग रे अछु एवं से संबंध रे मध्य एवं तथ्य हासिल करिया पे चेष्टा करू। से माने भुवनेश्वर सालिया साई रो बासिंदा जेहेतु कफ सिरपटा अति सहज रे एवं कम मूल्य रे लोक माने पाई जाउछंती तेनु याकू मध्य किछि लोक निशा भाव रे व्यवहार करछंती ताको आमे किपरि बंद करि परिबो से दृष्टि रो मध्य आमे चेष्टा चलैछु। आमे ड्रग इन्स्पेक्टर सहित आलोचना करिछु एवं तांको तथ्य आधार रे ही एवं तांको सहित विस्तृत आलोचना कला पर ही आमे केसटा रुजु करिछु। कलिकता रो ए दिनस आस्तुला ना मंचेश्वर रो समान स्थिति केते दिन पूर्व भरतपुर थाना रे कफ सिरप जब देथिला एबे सुधा भुवनेश्वर रे कफ सिरप लोक नबार कोनसी तथ्य आम पाखे नाही किंतु एठारु से माने अन्य जगह को चालान करथो आमे संदेह करूछु। विशेष कर कोन पश्चिम ओडिसा रे ना कुआडे सेटा आमे वेरीफाई करूछु। सेति जबत हिची केते टंका रहबो अनुमोदित मूल्य जहाँ तो प्रिंटेड रेट अच्छी 180 टंका लेखा होती किंतु मार्केट से माने अधिक रेट रे याको बिक्री करथो आमे संदेह करछु। 1680 बोतल 1680 बोतल होची किंतु तार क्वांटिटी 168 लिटर ही जाउची।